एगो औरत अपना पति से माई के दरबार में जाए खातिर जिद करतिया। कहतिया कि सुनी ले कि मैहर वाली माई के दरबार में सब मनोकामना पूरा होला। उ औरतिया अपना पति से कैसे कहतिया भैया? कैसे कहतिया हो? बोला बोला पहाड़ा वाली मैया की जय। तोहर पड़तानी पैया सुनय सैया तोहर पड़तानी पैया ललकी चुनरिया आज माई पे चढ़ाई चल बलमुआ जहाँ बाड़ी